जोहार। मोर नाम योगेश यादव हे। छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर ले एक खबर सामने आइस, मोला लगिस वो खबर तुमन ला बताना जरूरी हे। आजकल के लइका मन में गुस्सा ह इतना भयानक हो गे, जेकर कोई सीमा नहीं। अइसे काबर कहत हौं? काबर कि आजकल के लइका मन ह अपन गुस्सा में कोई कंट्रोल नहीं कर पात हे। थोड़ा बहुत गुस्सा आथे, त कोई ला चाकू मार देथे, थोकन गुस्सा आथे, त अउ कुछु कर देथे, अउ ज़्यादा गुस्सा आथे, त खुद ला आगी लगा लेथे। मतलब, आजकल के लइका मन कुछ भी करत हे, गुस्सा में थोक बहुत भी कंट्रोल नहीं हे। एक मामला उरला थाना अंतर्गत, राजधानी रायपुर के उरला थाना अंतर्गत आइस हे। दो झन दोस्त ह पेट्रोल टंकी में जो है पेट्रोल डलात रहिस हे। वही दौरान दो दोस्त के बीच में बातचीत चलत रहिस हे सिगरेट पिए ला लेके। त एक झन दोस्त मना करथे कि भाई, ते सिगरेट विगरेट मत पी। त दूसरा दोस्त बोलथे कि मैं काबर नहीं पीहूँ। उही बात में ओमन पेट्रोल डलात रहिस हे। पेट्रोल टंकी में गिस, पेट्रोल टंकी में गाड़ी खड़ा करिस, पेट्रोल पंप के जो कर्मचारी हे, वो ह बाइक में नोजल ला डालथे टंकी के कि पेट्रोल डालहूँ कहिके। वो डालना शुरू ही करे रहिथे, त दोस्त मन में लड़ाई झगड़ा होवत रहिथे। का चीज ला लेके? सिगरेट पिए लेके। जो बाइक में बाइक चलात रहिथे, ते लड़का मना करथे, यार, ते सिगरेट मत पिए तियन। तो दूसरा बोलथे कि मैं काबर नहीं पीहूँ, मैं तो पीहूँ। यही बात ला लेके दोनों के बीच में लड़ाई हो जाथे। तो जो सिगरेट पीहूँ अइसे कि लड़त रहिथे, ते लड़का हा गुस्सा में जो है लाइटर ला पकड़थे और सीधा जो है लाइटर ला गाड़ी में टंकी के पास मार देथे। और ओकर बाद होना का रहिस, ओकर ना यही रहिस हे कि बम के जो है आगी हा धर लेथे और पूरा आग हा चारों तरफ फैल जाथे। पेट्रोल पंप के कर्मचारी भी वहाँ भागथे, जो पेट्रोल डालत रहिस ते हा, ओकर बाद जो बाइक में बैठे रहिस तहू भागथे, और जे आगी लगाइस तहू ओतेन ले भाग जाथे। ये सब ला देखथे कर्मचारी ह दूर से, तब वो ह आग ला बुझाए के कोशिश करथे, आग में काबू पाए के कोशिश करथे। आग में काबू पाए पर जो पेट्रोल टंकी में नाइट्रोजन के जो टंकी रहिथे, जेमे आग बुझाए जाथे, ओला लेके एक कर्मचारी ह दौड़थे, त वो एक ठन काम नहीं करा, त दूसरा ला लेके फिर वो दौड़थे, त दूसरा ला जब लेके दौड़थे, तब फिर वो ह आग ला बुझाए में सफलता पा जाथे। मतलब ओकर सूझबूझ से ही जो है पेट्रोल पंप में जो आगी लग रहिस हे, ओला काबू पाए जाथे। लेकिन बताया गिस कि ये पूरा मामला के सीसीटीवी में कैद हो गए, पूरा मामला सीसीटीवी में कैद हो गए। वो सीसीटीवी फुटेज तुमन ला देखना चाहिए, पहली वो सीसीटीवी फुटेज तुमन देख लो। तुमन सीसीटीवी फुटेज देखे हो, अब पूरा मामला का है, मैं तुमन ला बता दूँ। बताया गिस कि ये पूरा मामला जो है उरला थाना के दू झन दोस्त रहिस हे। 18 फरवरी के रात के मामला बताया गिस, 8 बजे के। दू झन दोस्त रहिस हे, एक धर्मेंद्र छत्री रहिस हे और एक इमरान रहिस हे, जो पेट्रोल डलाए बर वहाँ संगीता फ्यूल्स है पेट्रोल पंप पे, वहाँ पहुँचे रहिस हे। इमरान बाइक पे बैठे रहिस हे और धर्मेंद्र हा पंप के पास खड़े रहिस हे। उही दौरान जो है धर्मेंद्र जो है सिगरेट पियत रहिथे, सिगरेट पिए के कोशिश करथे वहाँ, त इमरान ह मना करथे। जब इमरान मना करथे, त धर्मेंद्र जो है जबरदस्ती जो है नोजल में सिगरेट ला, लाइटर ला डाल देथे। ओकर बाद जो है तुरंत आगी फैल जाथे। बताया गिस कि ये मामला के बाद में तत्काल जब वीडियो वायरल होइस हे, ओकर बाद जो है उरला पुलिस हा अपराध पंजीबद्ध करिस और अपराध पंजीबद्ध करे के बाद में दोनों आरोपी ला जो है गिरफ्तार कर ले। दोनों आरोपी जो है अब जो पुलिस है वो हा गिरफ्तार कर ले हे, अंदर डाले हे। ये पूरा मामला में दोनों आरोपी ला पुलिस हा गिरफ्तार कर ले हे।